हा, हा। वसे मनक्यार घणी किंमत देवाळ छ लोक। वच, वच। नी तो, हा, जगेर माई 1000 लोक छ बाबू। हा नी। 1000 लोकून लोक राम राम घालेनी, जे कामेर छ ऊन राम राम नाकेच। बरोबर। कारण, हा, हमारा महाराज रेगो छ, महाराजेन भी चान्स दो जसे। हा, दच रे। आचो भजन बोलो छु भी। हा। कारण संत के। काई के? क्या भरोसा, क्या भरोसा इस जिंदगानी का। वाह, वाह। आदमी बुलबुला है पानी का। शाबास। क्या भरोसा इस जिंदगानी का। हा बरं। आदमी बुलबुला है पानी का। शाबास। कारण, आव, पाणी सरको जीवन छ बाबू रे। हाव रे। जिम खणको मारिया जिम चलो जाय। हा। ई आसो जीवन छ। बरोबर। कारण संत के, जिंदगी की तलाश में हम मौत के कितने पास आ गए। वाह। जिंदगी की तलाश में हम मौत के कितने पास आ गए। हाव नी। जब ये सोचा तो घबरा गए, आ गए हम कहाँ आ गए। हाँ। कारण आपणे जे आपणे कर्तव्य छ, हाव। संत के, केले कर्म भोगाले उपजले मेले से किती। शाबास। स्वतःर कर्मे पर्या मनक्या, हा, ई कधीतरी अपमानित न वेई जाय। बरोबर। हम जे कार्य कर मेले छा, हाव नी, हाव नी। हमार कार्य हमेन स्वतः लाज न वाटी जाय। न वाटी जाय। असो मनक्या जगेर माई रेई जाय। रेई जाय रे। काई केरो छु? हा। ई तो, हा, मोहम्मद आजिज भारी सुंदर केन चलगो काका। काई को? अपने किए पे ओ भगवान मैं आज बहुत पछताया। वाह। अपने किए पे ओ भगवान मैं आज बहुत पछताया। शाबास। पापों की गठड़ी सर पे उठाए तेरे द्वार पे आया। वाह, वाह। अपने किए पे ओ भगवान मैं आज बहुत पछताया। अपने किए पे ओ भगवान मैं आज बहुत पछताया। हा बरं। पापों की गठड़ी सर पे उठाए तेरे द्वार पे आया। आया। मनक्या आणि बाई माईती, हा, मनक्यार जर चलो को तो बाईर सणगार उतर जाव। उतरच, उतरच। गळे माईर मंगळसूत्र खोसलच काका। हा बरं। हाते माईर बंगडी तुट जावच। फोडलच। पगे माईर जोडवा काढलच। हा बरं। अन कपाळे कुकू पुसलच। हा, हा। मनक्या जर मरगो तो। मरोत। अन जर बाई मनक्या जर मरगी तो मनक्यार काई उतरच काका? काई उतरच को बा? अरे? काई उतरे नी। काई उतरे नी? जशान वसोच। हा। मनक्या जर मरगो तो बाई मनक्या से वतारलाच। वतारलाच। पण बाई मनक्या मर जाय बरं तर काई उतरेच? काई उतरे नी। झाड वेगो वगाडो मोबडीरो, रंग वडगो रे भिया तार पागडीरो। आहा। झाड वेगो वगाडो मोबडीरो, रंग वडगो रे भिया तारे पागडीरो। ए रंग हे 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 हे, झाड वेगो वगाडो मोबडीरो, रंग वडगो रे बाबू तारे पागडीरो। झाड वेगो वगाडो मोबडीरो, रंग वडगो रे भिया तारे पागडीरो। झाड वेगो वगाडो मोबडीरो, रंग वडगो रे बाबू तारे पागडीरो। झाड वेगो वगाडो मोबडीरो, रंग वडगो रे बाबू तारे पागडीरो। कारभारीर पागडी उतरगी यार। उतरगी। ते वातेर विचार कोनी केले हम। हा। केर पागडी उतरी? कारभारी। ओ कारभारी पागडी उतरगी। बरोबर। इवर पागडी रमको। हावनी, हावनी। जताणी मनक्या जीवतो ओताणी बाईर शान छ। अच्छा, अच्छा, अच्छा। आणि जताणी बाई जीवत छ, ओताणी मनक्यार शान। ओताणी मनक्यार शान छ। बरोबर। कारण बोल जाऊच काका। हावा। झाड वेगो वगाडो मोबडीरो, रंग वडगो रे भिया तारे पागडीरो। झाड वेगो वगाडो मोबडीरो। हा, हा। वडगो रे भिया तारे पागडीरो। ए हे, चार बेटा ओर चार सरबोडी। तीन भेन ढावलेम रोव घडी घडी। अरे भाई बोल। चार बेटा ओर तीन सरबेटी। अरे भाई वाह। ढावलेर माई रोवर घडी घडी। हा, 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 हा। आब वेगो चेंडीरो तावडीरो, रंग वडगो रे बाबू तारे पागडीरो। झाड वेगो वगाडो मोबडीरो, रंग हा, वडगो रे बाबू तारे पागडीरो। हा, कारण ढावलेर माई रोवाळच काका। हाव रे। सण तेवार जोरेवाळ विय। छोरी। तो आज ओर बेटी छ। बरोबर। कारण चारी वडी देखिया। हाव रे। पण जेर गरज छ जकोण चलेगी। चलेगी, चलेगी। ऊ दुबार मळेवाळ वस्तू छेनी आव। छेनी। कारण, हा, जेर मनेम आ जकोण जसो बोलते आवच। बोलते आव, बोलते आव। कोनी काई? हाव नी, हाव नी। महाराज भजन बोलरो तो। बोलरो तो। हनुमान छ रामेरो भाई रे, पण सीता छेई भोजाई। भोजाई। भक्कम बोलेन चान्स छ देर मन, पण काई इलाज छे जा। हा। याच दही याच वेळा, पहा मुक्तीचा सोहळा। सोहळा। आनंद आनंद मेळेम, मन रमरो गारोडी खेळेम। खेळेम। गारोडी खेळ करेन वेळ लागेनी ढेर। हा। पण वात कशी वे जावच? काई? मन धंदो ऊच। हा। मिना माईती 15 तारीखे मन फक्त मुकाबलारी आव। मुकाबलारी। युट्यूब ऍप देखला। हाव। मार ज्यादा भजन मुकाबलार दे। मुकाबलार, मुकाबलार। पण मन काई वाटायचं? हा। जाय देनी पर। जाय देनी पर। जाय दे की ना। काळेर मात पशी भर धूड। अनुवाद छ मार। हा। नी तो, हा, कलर देखला। कलर। मार कलर देख। कृष्ण भगवान फेल वर मुंड्या। हानो कोनी केला? हा। भलामान देखो बीस। हाव नी। भलामान। हा। देखो, देखो। उजळ गो तो। हा। बुंबडी मारे लगाडा जू। हा, नी रे कत्त डाग छे, वो डाग पाडच। आणि जू। मार धंदो ऊच दे। हाव रे। पण अबे 2-4 दिन ती कमी कर दिनो जू। ओ गोरसेना वाळा फोन लगाना के? हा, हा, हा। आम्हाला तो शोभा देईनी के लागो। देईनी, देईनी। कारण मग कॅन्सल करना। हा। कोई काई बोले तरी मन केनी काई केरो कोनी मग। केरोच कोनी। एक वातेर उत्तर दो बाबू। काई? रामेन वनवास आयो। आयो। भगवान, हा, मनक्यार जन्मेम का आयो? का? ये माजी न चाय के आयो। हा, माजी न चाय। ओलार कारण समको। काई कारण? देव सर्वांना देतो, गवसला तो घेतो. वा। माझे लागी त्याचा जवळचा नेतो. नेतो। बरोबर छ। भगवान मनक्यार जन्मेम का आयो? हा। वनवास का लीधो? का लीधो? बेटे जेन सेन कळ जायची आहे। कळी चाय। सदा छे जाई। हा। सदा छे मको। छे, छे। आयुष्य भारी सुंदर छ पण जरसेक दन छ। थोडसेक दन है। सूरत से किरत बड़ी, बिन पंखी उड़ी जाए। सूरत तो जाती रहे लेकिन किरत कभी न जाए। मगर किरत कभी ना जाए। हा। रामेन वनवास कोण दिनो? कोण? कैकेयी। हा, बरे। सीतान वनवास कोण दिनो? हा। मेंढो। कैकेयी दिनी। सीतान भी। हा। हा। लंका ती होटो लियाय। लियाय। ओडी जान बेस गया अयोध्या माई। हा। हुवर कन आजी आवगी। आजी। कैकेयी। हा। एक वात विचारी वर। काई? देख कला तू अतरा भले जन कला रावणा कन रीदी। रीदी, रीदी। पण मुंडो देखी काई कला तू? हा। रावणान मुंडो देखी काई? हा। ई केना की म कोनी देखी कला। देखीच कोनी। पण देखी काई कला वर? हा। फक्त वर दी अंगुठा देखी कला। अंगुठा। फक्त वर तळवान देखी कला। बरोबर। पण वर अंगुठा कसे कर कला? हा। वर तळवा कसे कर? हा। अरे हनु हनु रकला। बरोबर। हनु केरी। केरी। आणि भीतेप लकरी। लकरी। भीतेप हनु। हावनी, हावनी। और सास्या काढी। हा। सास्या काढतू काढतू पगे कंती। हा। तो मुंडी लागी लगी चलेगी। लगी। आणि रावणाच बणा नाकी। डायरेक्ट। आणि आजी रामे करान के नाकी। काई की? देख लागो तार सीता। सीता। रावणा कन रीदी पण अबे ताणी रावणान भुलीच कोनी सकला। हा, हा। को काई कला? देखनी। माई जान देख। देख। और चित्र काढ मेलीच कला। हा, हा। राम जान देखो। देखो। तो रावणा चित्र दिसाय। दिसाय नी। लोक आताणी पिछो करत। करत। कतेही ताणी करत। खेळ वेगळे छ। राखेले डबकी मेल दिने हम चार दन तिगर। कारण 2-4 दन मन सपनो खूपच आहे। सपनो? कशेरो? आवच मन क्या? आवच नी। यार जन सपनो। हा, अलग अलग आवच। कारण रामे की जीवन काही विषय छे का? हा। काई हुयो सपने? पोसेवाळ चलेगी। चलेगी, चलेगी। यार गरज वरज भजन वेचाय वाटे। हा। दुसरो काही छे नी। हा, हा। वो केरी काही लागे कोनी वो। लागे कोनी। राम लक्ष्मण सीता। वो मार रेम छे नी बा। वो जेर जन लढाई मार मार मर गया। हा। वो भजन आई नी मना। हा। बोल मत नी, बस तार कोई छे। एलार भका मोटो कारण छे। कारण छे, कारण। ओलार कारण सगळं भजन बोल जाऊ। हा, क। चालेनी केरी मनेरो रे। क्या जलमेम चालेनी तारो रामारो। ए मन क्या जलमेम। ए हे चालेनी तारो रामारो रे। मन क्या जलमेम चालेनी तारो रामारो रे। मन क्या जलमेम। चालेनी तारो न मारो रे। मन क्या जलमेम। अरे शांतवन ज्ञानवंती श्रावण बाळ याडी आणि बाप येते। वा, वा। जे टाइमे पर श्रावण कांदे पर लेलदो। लीधो। आणि काशी खंडन जारो तो। जारो। दशरथ राजा छाती माई बाण मार दिनो। मारो रे, मारो। ए भूतले पर फक्त तीनच मनके असे वेते। कुणास? जेरकन शब्द वेती बाण वेती। वेती। पहिल्या नंबर दशरथ राजा। वा। दुसऱ्या नंबर अर्जुन। अर्जुन। आणि तिसऱ्या नंबर पृथ्वीराज चव्हाण। चव्हाण। हे तीन मनक्या कन शब्द वेती बाण रे। बरोबर। छातीम बाण मार दिनो। मारो रे। जना श्रावण बाळे याडी श्राप दिनी ती। दिनी, दिनी। ए राजा, औ। जो क लागो। जो। जो हम तरसेती पाणी पाणी करन मर्रेचा। मर्रेचा। तोन चार छजाबर विया। विया, विया। पण बात ध्यान रखा। काई? चार रेर नंतर बी। हा। मुंडम पाणी नाकेवाळो कोई कोनी मळ क लागो। कोई कोनी मळ। अरे जेर पेट राम प्रभु जन्मेन आवचा। आवचा, आवचा। ओर बापेन स्वतः पाणी नाकेन वात कमाल छ। हा। देख, आयुष्य कसेक छ। बरोबर। ई प्रसंग तमार सुद्धा आयवाळो छ मको। आयवाळो। जेर पेट भगवान जन्मेन आयो। आयो, आयो। बापेन पाणी पिरायेन चान्स मळो कोनी। कोनी। पण आयुष्य कसेक छ। हा बा। एक दन राजा रामचंद्रजी। ए हा। गादी पर बेसाल फुर पर जाजी। अरे भाई वाह। पण नगर नगर भटकायो रे। एक दन राजा रामचंद्रजी। बोल, बोल। गादी पर बेसो हाल फुर पर जाजी। वाह भाई वाह। गादी जर बेसगो। बेटो। परजा हाल। हाल रे, हाल। पण जे मनक्यान सवार परभाती गादी बेसाळ वेतो। वेतो। पण भाग्य देख। आवा। जंगलेम जार पाळी आवगी। आवगी। अनु खेळ छ जिमळेर। केन कना वाट लगा दिया केतु आईने। खुर्ची बेटा जकोण कना गुणा पा जाय। मालम वेनी। गुणा बेटा जकोण कना हेट बेस जाय। हा। एर खेळ वेगळे छ। आला। पण एक वात छ काका। कुणा? मनक्या सायकल लेलदो। लिदो। सायकले परती मोटरसायकल लेली चाय। हाव। मोटरसायकले परती इंडिका लेली चाय। लेली चाय। आणि इंडिका पेक्षा डायरेक्ट इमाने बेसी चाय। डायरेक्ट। पण हमारे वेळेस वलटो। को काय? इमाने माईती? हा। इंडिका मा। इंडिका मा। इंडिका माईती मोटरसायकल। मोटरसायकल आहे। आणि मोटरसायकल ती? सायकल आहे। सायकले परती? हेट जमी। पैदल छ। हाव नी रे। हा। असं खेळ छ मग। पैदलच वेते हम म्हणेर अवघड राहत। असो जीवन छ। हा। काढा के तो भगवान निकळत। खूप निकळत। बरोबर, काही छेनी। हा। रामेन सीतार वनवास केना के काका? के, के, के। आपणेन काही कमी वनवास आहे? भयानक। भयानक वनवास। हा। आपणेन वनवास कळगो। कुकरन काही कळो? पाणी जाय कोनी। हा। पाणी जाय कोनी? पाणी जाय कोनी। हमार तो कतेन कतेन फोडले कोन मालम भियो कोनी। देख मी तने बताऊ। हा। आता राम लक्ष्मण बताऊ जाबा। आताच? आहा। एक दन राजा रामचंद्रजी। गादी पर बेसाल फुर पर जाजी। अरे भाई वाह। पण जंगल जंगल भटकायो रे। वाजो। ए हे, एक दन राजा हरिचंद्रजी। आहा। बडे बडे मेला खजिनावरे करजी। अरे भाई बोल। पण मरदारी कीदो राखण रे। हे, हे। हा, याडीरो मोटो बेटा अमरसिंग, अमरसिंग आडे, इंदूर सामती चालू छप्रिया 101 रुपया देन ग्यावचो, धन्यवाद, धन्यवाद। वा, वा, वा। इंदूर सेवा भाई जेता आशीर्वाद। आशीर्वाद। एक दन राजा हरिचंद्रजी। बोल, बोल। बडे बडे मेला खजिनावरे करजी। वा भाई वा। साधारण मनक्या वेतो काई? कोनी। दनेर माई 1.25 मण सोनो दान कराळो मनक्या रे। र, र। पण विश्वामित्र सपनेर माई आवगो। आयो। राजावडो दान लेलदो। लिदो। अन आवडा भलो जो मनक्या वेतो। हाव। काम काई देरे काका? काई? 1.25 रुपया नारळ सेला लेरो। जेर बाद मटी करे देरो। जेर बाद मटी करे देरो। हा। केनी छडो कोनी। हा। तमेन कळ जाई चाय। कळे चाय। संसार सोपा छेनी। छेनी। हा। आव रे। आयुष्य सोपा छेनी। हा, हा। बरोबर। कारण हा। कना चलो जाय। केतु आईनी। सोतार मत सोतार हातेम छेनी, कनु सातेर मोठ पण झापणे। छेनी, छेनी रे। सोतार मत सोतार हातेम छेनी मको। छेनी। आज खरायचा सवार परभाती दात घसिल्या केन चान्स छ काई? हा, हा। असो विषय खेळ छ। अच्छा, अच्छा, अच्छा। सवार परभाती दन देखल्या केन चान्स छ काई? कहा देखा कोनी बा? जीवने गॅरंटी छेनी रे काका। छेनी रे, छेनी। आया सो जाएगा राजा रंक फकीर। कितने सिंहासन चढ़ बैठे, कितने पाँव में पहने जंजीर। हर युगेर माई भगवान जन्म लिदो, हर युगेर माई मरगो। मरो। भगवान सुद्धा कालेर अधीन वेगो मको। वेगो रे, वेगो। ये सेम मनक्यान वाती कळ जाई चाय। हाव। कारण एकेमेकेती मस्त रेन चल जावा। हा, चेरेन जावा। लोक राम राम नाकच। राम राम। हमार नानकी छोरी वळा नाके। वळाय। 2-4 साल पामणो गो कोनी? कोनी गो। पण आप काळ गो म। गो तो। मन चकच वळकच। हा। जनाती भजन बोलरो जनाती। छेज वळकच। लोक केन लगे। काई के? राम राम महाराज। राम राम। किम निकळो के लागो? हा। मको आपणो समधीच भा। समधी, समधी। शिवाजी राठोड। बरोबर। ओर घर जारोच। जारोच। भेन, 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 भेन। हा, काई हरकत छे? एक नंबर मनक्या छ। हा, वन कुळ न वळक। आचो मनक्या छ। बरोबर। वन कुळ वळकेनी। हा। मन आटो मनक्या आचो छ मको। मस्त छ। दर्शक आंग गो। गो। आजी केन लगेलो। के, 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 की महाराज। आओ। को समधी घर। समधी घर। वा, वा। वन कुळ वळकेनी। छेज वळकच कला। चक्कच वळकच कला। आहा। मग परेशान वेगो। वेगो नी। म्हणजे अत्रा आचे मनक्या सोबत छोरी देना के बा। हाव नी। एक नंबर वेगो। जमगो आपणो। वाह। हमार छोरी घरे मंडांग चलगो। चलगो। मन देखन खुश वेगी। वेगी। एक लोटा पाणी लाई। लाई। हातेम गिलास दिनी। दिनी रे। बाई। हाव। एक काम कर मको। काई? पाणी पच द। हाव। चाय पच द। हाव। पण एक वातेर उत्तर द मको। कोणसी? तार ससरेन मको तालुका वळखच। हाव। ई काम काई करे मको? वात काईच। ई क मको। हा। हमार छोरी डायरेक्ट की। काई की? भिया काईच करेनी कला। हाव। जेर लावच। हाव। होटो केनी देनी कला। हा। बाप रे। करून वळखच। लाय होटो देणो लागे। हा, जना वळख। मेरा जीवन कोरा कागज। कोरा ही रह गया। हा, विचारेरी बांधे सरे खाट, उठ जाय हाट। बराबर नेम। हा, असो जीवन छ काई। बराबर। जताणी ये पर केरी तरी साईन पडेनी। ओते ताणी। ओताणी जीवनेर भलो वेईनी। हा, हा। कारण जीवनेर माई आताणी धणी करी जाय मन क्या? काई करी जा? धणी। धणी? तोन छ काई? मन धणी पणीर कमत भाई, यार सामू काय धणी करला रे तू? धणी केतो काई तू? तार वाया वेगो? केती हो? केती हो, बाई ती। हा, हा। बाई ती? मन उ जाय समजा। हा। आज आपण घरती आरे थे। हा। दोई वेन आरे थे। राईट। बरोबर छ? वा, वा। हा। एक डोकरी वाटेती आई। आई, आई। तोन केरे ती। काई? नी रे टकलिया। एकही दन घर रेशी मांदा क लागो। हा। मांदा। काई की? मांदा। मांदा की। हा। ओ टाइम बी झांझे घरे भुले आयो तो। भुले आयो, भुले। होटो गो। गो। अन घरे वाईन केल लागो, म झांझे भुले होटो द क लागो। द। काई मांदी? जना देखा जना भूल जाईच के लागो। हा? अब उ डोकरी तोन मांदा की। हा। तार घरेर बाई तोन मांदी की। हा? अब तू मांदी छी की मांदा छी? अरे। मांदा। हा? मांदा। बस ऊ का मांदी की? पण तार घरेर बाई का मांदी की तोन? हनु कु काय रे? आडो। अब तम दोई जणा वचन घेते ना सावळीन। हा। हा। एक बाई तमेन देखन केन लगी। काई की? कत जारे लागो दोई धणी गोणा। हा? धणी कुण? अरे। ए टकलो। गोणा कुण? बाई। म्हणजे गोणा? गोणा बाई वच काई। धणी गोणा। ईज कळो कोनी हमने ना। हा रे। बाकी काई कळे काका। काई कळी। कारण केरो छो। एकदम राजा हरिश्चंद्रजी। वा, वा, वा। बडे बडे मेल खजिना वरे कनजी। शाबास। आवडा भलो रे नंतर। हा, वने। सारी राजवाडा छोड दिनो। छोडो रे, छोडो। थार मार जीवनी गॅरंटी छेनी। छे, छे, छे। हा, हा। हा। अरे राजा सरको मनक्या जना राजवाडा छोड दच। छोडच। भगवान वोन छोडो कोनी। हा। तो तोन मन काई छोड्यालो छ। छोडे नी रे। पण तयारी करो जीवनेर। हा बा। देख तयारी कसे लोक किदे। कसे? सुदामेरे पोवाम देव वेगो राजी। शाबास। सुदामेरे पोवाम देव वेगो राजी। वा, वा, वा। सावतारी खुडा नाको भाजी। वा, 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 वा। भगतेरे घर देव काम कर रोजी। शाबास। भगतेरे घर देव काम कर रोजी। हा, बरं। नामियारी बणा नाको शादी। बोल, बोल। नामियारी बणा नाको शादी। शादी। करन? हा। झेणीन बोलाई सकू किदी सवाल। वा, वा, वा। झेणीन बोलाई सकू किदी सवाल। हा, बरं। मीरा चेरेन पचाल। वा भाई वा। सामकी याडी री झेणी गुरुदत्त बोल। हा, बरं। कीर्ती वेगी अनमोल। वा, वा। संत काय विठ्ठल नवरा केला ग बाई मी। विठ्ठल नवरा केला ग। विठ्ठल नवरा केला। बरोबर। अरे जना मीराबाईर, हा, जेर भगवान पेटेर माई पचावच। पचावच। जनाती भगवान काळो किसना कचरे वडा। कचरे, कचरे। अबे ताणी बेटी जकोण याडी गीत बोलच। बोली, बोली। काळो, काळो किरिसना काळो या। काळो, काळो किरिसना काळो या। काळो, काळो किरिसना काळो या, काळो। काळो किरिसना काळो या। तोरा मुरली वाजाय रो झाळो रा तोरा। मुरली वाजाय रो झाळो रा। तोरा मुरली वाजाय रो झाळो रा तोरा। मुरली वाजाय रो झाळो रा। अबे ताणी बोल रे काका। बोल रे। हा, हा। हाव रे, हाव। अबे ताणी बोलत रे जा। हाव नी। काळो, काळो कृष्णा काळो ये। हाव। तोर मुरली बजायरो चाळो। चाळो ये। ई खेळोर हातेर छ। अरे। जे टाइमे पर सुभद्रा कन पामणो चलो गो। चलो गो। आणि हाटकन हात कटाली दो काका। कटाय, कटाय। चारी वडी सग भेन धुंडी। धुंडी। पण चित्रो मळो कोनी। कोनी मळो रा। ई वात द्रौपदान कळगी। कळगी। स्वतः पितांबर फाड नाकी। फाडी। स्वतः पितांबर फाडी। बरोबर। आणि आंगलीला वीट नाकी। हाव। आणि जे आता विटी ती। हाव। ओतरी साडी काका। हा। ओती ज्यादा पुरा नाको। पुराय रे, पुराय। उ दच देर। दच, दच। लेवाळो सदेर चाव। हा। काई चावच? लेवाळो सदेर चाव। लेवाळो सदेर चावच। आम सदेर छेनी। लेवाळो जर आचो रेगो, हा, तो जीवनेर माई किंमत वच। तार वेगी। बरोबर। ओर वाट देखणो लागच। लागच, लागच। केर वाट देखणो लागच? ओर। दच देर। दच, दच। पण तसं मस्त रेवणो लागच। आचो रेवणो लागच। हा। हम काई कळे कर रे छा काई? टिकी टिकी टेकडिये। वा, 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 वा। ऊपर चढन देखू ए म। वा। अब देखू ए। शाबास। रिसो पराणिया मलक झलो। वा, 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 वा। हस पडी मा बोल पडी। शाबास। एकज वात कही ती म। वा, वा, वा। कही ती। हाओ। ए रिसो पराणिया। हाव रे। मलक झलो। शाबास। कारण हाव रे। एक कुडी मायरो आत्मा तोन कना छोडन चल जाय केत बाईनी। मलक पकड लिया। बुझ गई ज्योति बिखर गई मोती रे। घर आई बाई रोती रोती। घर आई बाई रोती रोती। बरोबर। कारण आधच घंटार वेळ छ। हाव रे, हाव रे। काही बोलेन विषय छेनी। हा, हा। आपण लास्ट फेरी लगा दो। हाव, अन सवार दो। ये नंतर बोलू नी। नी तो कहा? का? मन आदत छ। बरोबर। लागो तो सुरुवात। नी तो। नी तो पछ मारी वे जाव छ। हा। कारण हा। आज तिन्ही बेटी सारू। हा बा। शेवटी शेवटी एक भजन बोल जाऊ छु। बरोबर। महाराज छ। छ, छ। अन हानूज आई साहेब मन क्या? अरे, छ। शेर कार्य माई पार पाडी जाय। पाडी जाय। कारण काका? हा। बापू लाडलो याडी लाडली मेले सासरवासरी। विना आवजो ले, आवजो माहेरेरी वाटोडी। रगडी बिन ढवले बा। ए बापू लाडलो याडी लाडले मेले सासरवासरी। वीरा आवजो ले, आवजो माहेरेरी वाटोडी। लाडली बेन ढवले बा। सवार परभाती तिन्ही भेन चारी भाईन केवाळी छ काका। काई? कारण बोल जारो छु। हा बा। काई केवाळी छ? काई रे? बापू लाडलो याडी। लाडली मेले सासरवासरी। वीरा आवजो ले। जावजो माहेरेरी वाटडी। लाडली भेन ढवले मा। मारो आवानेर। खरेल? हा बा। बापू लाडलो याडी लाडली मेले सासरवासरी। वीरा आवजो ले जावजो माहेरेरी वाटडी। दकणी भेन ढावले मा। रोवा। ढावले रोवाळी छ काका। बरोबर। और सारू बोल जाऊ छु। हा। प्रल्हाद आडे मानकापूर येंदे समती 21 रुपया। आकाश आर्मी रेवाळ कोलारी येंदे समती 101 रुपया। सबूबाई चव्हाण, परबीबाई भेन, बेंदी तांडा येंदूर समती 51 रुपया। पार्वतीबाई शेती नानकी भेन रेवाळ बेंदी तांडा येंदूर समती 51 रुपया। अक्षरा गोकुळ राठोड गौरी येंदूर समती 11 रुपया। रोहिदास आडे रेवाळ मळी, मळी छ हमार समोर, येंदूर समती 21 रुपया। अश्विन चव्हाण गौरी येंदूर समती 11 रुपया। अनिल आडे मानकापूर येंदूर समती 51 रुपया। बबीबाई बोडी मानकापूर येंदूर समती 51 रुपया। आडे आयुष पोतो येंदूर समती 11 रुपया देणगी आवच। धन्यवाद, धन्यवाद। येंदूर सेवा भायाचे तायपर आशीर्वाद। करेल, हा। तेर बद्दल भजन बोलरो छु काका। बरोबर। आज तिन्ही बेटी सारू भजन बोल जाऊ छु। हा बरे। जीवाळो भक्कम देखो रे। हा बरे, हा बरे। भेने सारखो जीवाळो छेनी। छेनी। करेल? आओ। बापू लाडलो याडी। लाडले मेले सासरवासरी। वीरा आवजो ले, जावजो माहेरेरी वाटोडी। लाडली भेन ढवले बा। ए भारी लाडे तीर काढो मारो बापू, ए बापूरा। रे काढो प्रेमेती, रे काढो प्रेमेती। अरे भाई वा। भारी लाडे तीर काढी मारी याडी, याडी। अरे भाई। रे काढी प्रेमेती, रे काढी प्रेमेती। वा, वा, वा। गोगलेती तारे पीवसी मा गोगलेती तो। अरे भाई वा। कळजेरो टकडा काढ फेकी। बाबू लाडलो याडी, लाडले मेले सासरवासरी। वीरा आवजो ले, जावजो माहेरेरी वाटोडी। लाडली भेन ढवले मा। भारी लाडे तीर काढो मारो बापू, ए बापूरा। आहा। रे काढो प्रेम। प्रेमेती, रे काढो प्रेमेती। वा भाई वा। आवगो उन्हाळो मारी आओ, ए याडी। काढरीची जबरीती, काढरीची जबरीती। गोकले तो तारे पागडी मा। गोकले तो तो। वा भाई वा। कळजेरो टकडा तोड फेको र बापू। लाडलो याडी, लाडले मेले सासरवासरी। वीरा आवजो ले। जावजो माहेरेरी वाटडी। धकणी भेन ढवले मा। रो आवनेर। करेल? हावा। कचरा काढे वस्तू छेनी। छेनी रे। सवारो बापेन केवाळी जवो। काई? करेल? औ। गोकले तो तारे पागडी मा, गोकले तो तो। रखले तो तारे खिसिया मा, रखले तो तो। अरे भाई वा। कनेती दूर तू किदो रे बाबा। लाडलो याडी, लाडले मेले सासरवासरी। आवजो ले, जावजो माहेरेरी वाटडी। लाडली भेन ढवले मा। ए हे चले गेला रे रे दो, रे दन। अरे भाई वा। कुण दिय सनमान, दिय सनमान। अरे भाई वा। वा, वा, वा। कना किय मारी बेटी। अरे वा, वा। तरसिय कन, तरसिय कन रे। अरे भाई वा, वा, वा। कना किय सुरी धरे यार। लाडलो याडी, लाडले मेले सासरवासरी। वीरा आवजो ले, जावजो माहेरेरी वाटडी। लाडली भेन ढवले मा। कारण जीवाळो भेनेर छ। खरे छ। केर बद्दल बोलरो छा का? हा, भेनेर। अरे, आपणे डिले पर लाख रुपया कर्ज रे द। रे द। अन वो डिले पर 5 लाख कर्ज रे द। बरोबर। हा? हा, बरा। वो डिलेर कर्ज टेन्शन लेनी। लेनी। पण मार भाई परेर कर्जा कमी वेई चाय भा। वेई चाय भा। हनु केतणी देवेन धोक्यावाळ फक्त भेन छ। भेन, भेन। हा। हा, बरा, हा। एवढी 10 लाख रुपया ट्रॅक्टर लेल। लेल। पण वोर तांडेर माई बडाई करेवाळ फक्त भेन छ। भेन छ, मारो भाई तो ट्रॅक्टर लिदो छ। तू एक एक नागरेन जो मत। जो मत। और काही विषय छेनी। छेनी। जीवाळेर बात करूस काका। बरोबर। मार घर 50,000 दसराव किदे। किदे, किदे। कतरा हजार? 50,000। 50,000 दसराव किदे। हा, वेतो नी। हा, हा। बरोबर। से पामण लोकुन बाटी खरा नाके। खराय। शेवटेर पंगत हमार बेसगी काका। शेवटेर। हा, हा। तमार। हमार पंगत बेसगी। भावकीवाळेर। भावकीवाळेर बेसगी। हा। शेवेन बेसगी काका। बेटे। मार दोई भेन हनु बाटी नाकरी। नाकरी। अन मार एकच साळी। एकच। एकच साळी। लाडे कोडे। लाडे कोडे। बरोबर। शेन वाळरी काका। हा। बाटी नाकेवाळ अंगारे कन तपेवाळ मार भेन। भेन। अन वाडेवाळ ई। ई। वाह। तेरे नाम मांग। काय? रच बरोबर। बरोबर रच। हा, एवढी ती ओडी, एवढी ती ओडी। हावनी, हावनी। ओतरी टाइम काका। हा। मनक्या काही घर शेला लेन बेसेनी। बेसेनी। मनक्या काही टावेल लेन बेसेनी। हा। हा। वाह। बाटी खातू खातू। वाह। दसेक मार आतेन दाळ लागी। लागी, लागी। हा? हा। अब उठन कना जाऊ भामको? हावनी। अब सगत साळी छ। सगत। आपण वन दराय तो 1000 रुपया साडी। तू। मत दराय तो। बरोबर। 1000 रुपया साडी दराय। हावनी। मन आटो वर साडी पकडणो भा। हा। मुंडो पूछ लेणो। पूछ लेणो। हनु साडी पकडेन। हा। मुंडो पूछेन किदो। किदो। जसो हिचको मारी। हा। मन मरकला। अरे। होणी मरकला। बापरे। हनु केना की। आहा। चार पाच लोक मन काही बरोबर वाटो कोनी। कोनी वाटो। मन तो कमी वाटो काका। हा। पण वोती ज्यादा। हा। मारे भेनेन वाटो। दुःख। दोई बाटी करती करती मासम देखरी वो। देखरी। काका। औ। अरे जेन 1000 रुपयार साडी दराय मुंडो पुसो कोनी दिनी। दिनी। अन जेन 100 रुपयार शेला कोनी दराय काका। हाव रे, हाव। बाटी करते करते डिले फेक दिनी। फेक दिनी। येती मुंडो पुसकला। पुसकला। आवडा जियाळो देवाळा कुण छ? भेन रे। ई भेन छ। बरोबर। कारण सवार परबाती केवाळ छ। हाव। हे नानक्या पाळे मा एक जागर मे विरेला। हे लोकुरे हवाले के तो छूटो सारो लागे ना। भेन तारी वाट जो विरेला। हे नानक्या पाळे मा एक जागर मे विरेला। हे लोकुरे हवाले के तो छूटो सारो लागे ना। हे भेन तारी वाट जो विरेला। हे नानक्या पाळे मा एक। हे जागर मे विरेला। लोकुरे हवाले किदो। जो छूटो सारो लागे ना। भेन तारी वाट जो विरेला। छोरा नगारा मस्त बजारो। एक नंबर। मार सग भेनेर छोरा छू। हाव। शेती मोठ भेनेर छोरा मारू। अच्छा, अच्छा, अच्छा। का कोनी बजाव? 15 वर्षेर छ। 15। डिझाईन कळो छ। हा, पण गणेन आचो छ। गणेन आचो छ। धाकेती वजारो छ। न वजाय तो हिसो नी। काई केव करीच काई? धाबी चीज नी। पण एक वात गडबड वे। ए भाऊ। कुणास? अबाल वो। सोनाळार माई। वाह। अहो, बॅग लेन हुबे रो। हा, ई बॅग। ई बॅग लेन हुबे रो। उभो रो। अब लोकून वाटो, ई कराडी रातडा पजारो भा। हा? अन वाटो लोकून। बाप रे। यार कन अन विचार रे कच। हा। कराडी पजार कतरा लेची? कतरा लेची? दातडा पजार कतरा लेची? हा। मार कन धाटो चलो आव। चलो आव। मामा लोकून कनी लागत। कनी, कनी, काई? काय गो? हा। मन घिसळला समज। हा? म्हणजे दिखावच काई वसो? बाकी म्हणजे सर समजा। हा, अच्छा, अच्छा। और काही विषय छेनी। हा। अरे पंडित, दुसऱ्या नंबर बेटा इंदू समती 51 रुपया, राजू राठोड धनूर इंदू समती 21 रुपया, आणि अर्जुन एवढा धनूर इंदू समती 21 रुपया देणगी आवतो। धन्यवाद, धन्यवाद। वा, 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 वा। कारण, हा, वा। ए भेने केवळीच काका। काई रे? आज सवार परबाती चारी भाईन। हा, बरं, हा, जे टाइमे भाम नानक्यास नानक्यास वेते। वेते। अन मारी याडी हमेन कोळकोळ बाटी खराई काका। खराई रे, खराई। सेन सारखो कपडा पेराई। बरोबर। हा? हा, बरं। केनी कमी जादा किदी कोनी? कोनी। तिन्ही भेने घर छोडन चलेगी काका। हा। कोनी काई? हा। पण इथे चलेगी। चलेगी। आज सण तेवारेन। हा। देख किंमत वर छ। अच्छा, अच्छा, अच्छा। ए छोरा। औ। लगा न बाईन फोन। लगा, लगा। लगा फोन। लगा। उपरती पाणी आबाळ छ। अरे। हवा पाणी दन छ बेटा। अच्छा, अच्छा, अच्छा। आपण छोरी आई थी। आई थी। घरताणी पूछगी काई बा? हा ना पूछी। अतरा जेवाळ देवाळ चलेगी। चलेगी। करेल? औ। ए नानक्यासो वेतो जना खाजे एक थाळी मा। हा, हा, हा। लाडेती खराई रे सवारी तोन झोळी मा। वा भाई वा भाई वा। नानक्यासो वेतो जना खाजे एक थाळी मा। अरे भाई वा। लाडेती खराई रे सवारी तोन झोळी मा। वा, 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 वा। आज मारो मन गमेनी वीरा पोळी। नानक्या बारे माए गजागर रे। वाचू बाबा। ए लोगो रे वाले के जो जुड़ो सारो आगे रे। बिन तारी वाट जो बरे वीरे ना। ए नानक्यासो वेतो जना। ए खादे के थाळी मा। लाडेती खराई रे। सवारी तोन झोळी मा। आज मला। हाव रे, हाव। कोणताम पंगत वेद, कोणताम? कोणताम, कोणताम? अन छोरा नानक्यासो रेद। रेद। अन दाळ चावळ भाजी बाटी बुंदी करेद। हाव रे। बाकी सामान तो कोनी लावा। हा, हा। पण पाणी पियेर गिलासेम भेन बुंदी लावच। लावच तार सार। हमार छोरा खावच केन। बरोबर। हो। हाव रे। अरे वत शिरा भुंजेद। भुंजेद। अन छोरा। हाव। जाडो जट रेद। हाव नी। हेटेती मत उपडेद। उपडेद। पण वेला कसलाती वटान ले जावा। भेन। फक्त भेन छ। बरोबर। अन देवे कनती तार सारू अरदास मांगेवाळ। हा, भेन रे। कारण की नानक्यासो वेतो जना खादे एके थाळी मा। वा, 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 वा। लाडेती खराई रा। सवारी तोन झोळी मा। तरी राम काका कधी कधी देखरो छू। देखरो, देखरो। काही काही भाई कधी कधी नोकरीन छ। हा। कधी कधी हा, नी। नागपुरेन छ, मुंबईन छ। अच्छा, अच्छा, अच्छा। भेन जर राखी माध्यम गी काका। गी रे गी। तो पिसा फोन पे मार रे छ। मार रे छ न राखी घर मेल द बाई। बाई राखी घर मेल जाय। बरोबर। तार पिसा तोन फोन पे। आ जाय। तार पिसा सारू छू। छे। हा? हा। संत के तू लाख कमा लियो धन रे। हा बा। ये तो नातो मळच काई बा। मळेनी, मळेनी। पिसा तो हजार कमा लिया काका। कमा लिया। लाखेती पिसा कमा लिया। हा बा। कमायानंतर आता छोडून जावं लागत। बरोबर। पण जे नातो टका लिदे हा। हा। अनु केई चाय लो। केई चाय, केई चाय। हजार हजार छ। छ रे छ। पण मार छोरा सरीको छेनी। छेनी। आणि भेनी केई चाय। हा। हजार हजार छ। पण मारे भाई सरीको छेनी। भाई भकम छ। खूप छ। पण मार भाई सरीक छेनी। छेनी, छेनी। अनु केवा? हा। कारण औ। वाट देखेवाळ छ। छ रे छ। ई तो चलेगी। हा बा। पण 8-15 दिन माई, 6 महिना माई। हा। उबा पामणो जाय। बरोबर। कोनी काई? हा। काही आशा तुटगी काका। तुटी रे, तुटी। ए दुडू दुडू आये मारे वीरेवारी गाडी रा। महला छोडी रे वीरा छोडी तारी माडी रा। वा भाई वा, वा, वा। ए दुडू दुडू आये मारे वीरेवारी गाडी रा। अरे भाई वा। महला छोडी रे वीरा छोडी तारी माडी रा। वा, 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 वा। आज मन मारी झुपडी वीरे रा। ए दुडू दुडू आये मारे वीरेनारी गाडी रे। महल छोडी रे वीरा। छोडी तारी माडी रे। करेल? हा बा। दुडू दुडू आये मारे वीरेनार गाडी रे। महल छोडी वीरा छोडी तार माडी रे। भजन हनवेनी काका। का? ई छोरा माती 60 किलोमीटर दूर छ। अच्छा, अच्छा। ई 40 किलोमीटर छ। बरोबर। हा, बरं। पण मेळ लागच कार्यक्रम। मेळ, मेळ। हा, तरी मन फोन लगाया आज। काई? भिया ढोलकी ला के लागो। हा। मको नंगारा देखे तो ढोलकीन भूलो छो तम। भूलो छो। ई मार गॅरंटी छ। बरोबर। म्हणजे वर वही पाण्यात पण वजारो। हा, चोच वजारोच। काई चाल करली तेनी हा। वटरान लाय चावन। डपडा पी बोलते ना जनी आप। हा, हा। लोक डपडा बोल रे छा। डपडा मांग रे छ कती कती। पण काई छ। हा। सेवा भाया केगो छ, वात एकी खोटी री कोनी काका। कोनी, खरीच वेगी। आपका साल लास्ट छ। नी तो। पाकिस्तानेम 355 रुपया लिटर पेट्रोल चालू छ बा। चालूच, चालूच। हा। तीन देशेर माई युद्ध चालू छ, एक मिनिट दन वेगे। हा। इस्रायल, अमेरिका, हा। इराणेर माई। बरोबर। एके देशेर माई एक दन जर युद्ध हुओ, हुयो। तो एक साल देश होटा आवच कच। एक साल। वो तो एक मिनिट देश चालू छ बा। बाप रे। अन परमाणु बांबे सारू लढाई चालू छ। हा। अन उ बाम असोच काका। कसो? एकवणा जर आत पडगो। पडगो। तो 25 साल खडज उगेनी कच। अरे बाप। हा। नेपाळ कन एकवणा पडतो। पडतो, पडतो। अबे ताडेर आसपासेर छे चार जलमत ध्यार। हा। पण लुलेज वच। प्यारेले सेम। आवडी ताकत तो बामेम छ। अच्छा, अच्छा। वोर सारू तयारी चालू छ। हा। मन एक वात कळरो कोनी। काई? माररे जकोणी मनक्या छ। हा। मररे जकोणी मनक्या छ। मनक्या छ। पण सेनच मालम छ आपण मर जावाळा छा। हा। पण आवडी भडी लढाई कशन कररे छो? काई को भा? काई छ को असो खेळ? देखनी खेळ। हाव। देश साधा छेनी। छेनी, छेनी। वेळो छेनी। हा। काई केतो जायनी मको। केते आईनी, केते। कना काई वे जाय। मालम वेनी। चिन्ह देशरो वांगा स्वामी केतानी एक स्वामी छ। हाव। कमी ते कमी 10 ते 12 साल पहिले भविष्यवाणी कर दिनो तो। किदो तो। का 2026 मा हनहोन वेवाळोच केतानी। बरोबर। हा। आपकडे पाणीर बजेट लगाय काई तू? हा, हा। भेंडोजी काई? काई हो? 25,000 खत र। खत। 10,000 बॅगेर। बॅगे। 10,000 रोजदार। बरोबर। 10,000 डवरार। डवरार। बुंडा लागे झाडेन। हा। 150। हा। लागे। 150 लागे। 150, 150 लागे। ठीक आहे, चल लागे पकडलू। लागे धेर। हा। पण खेळ वेगो माई। काई विदो? आसो झडपो। आसो झडपो। हेटेर सडगे। हा। उपरेर झडगे। हा? बाप रे, कतरा करे बसला? हेटेर सडगे। हा बे। उपरेर झडगे। झडगे। लागे फक्त तीन बुंडा। हा? 150 माहिती? मन हुओ 10 क्विंटल रू। हा। मार हिशोब केरू छु मा। तोन हुओ 10 क्विंटल। एक जणा लगला। हा। चला, एक जणा लगला। मार पाच बॅगे। पाच बॅगे। पेरणी साजगी। साजगी। वो खेते माई। हा। मारो हिशोब पाचेती। पाचेती। पाचेती हिशोब मारो। मारो। पाच एक पाच, पाच दोन 10, पाच त्रिक 15, पाच चौक 20, पाचा पाचा। 25। 25 क्विंटल। वचच। वच मको। बरोबर। गो घर। गो। लगाई 15 दने झडी। 15 दनेर। 15 दनेर झडी लागो। आहा। जेर कनाई फुटो कोनी। हा। आप कान फोड़ नाको। आहा। कनाई फुटो कोनी जेर। माइन लेगो। Mine, mine. Mine लेगो। बरोबर। आयो होटो। आयो। 1 क्विंटल होटो आयो। हा? चार एक चार, चार दोन 8, चार त्रिक 12, चार चौक 16, चार पंचे 20। 20 क्विंटल आव। वचच। वचच मको। काळजी छेनी। हा। बेसो गणपती। बेटो नी। गणपती। हा। एक दनी सुको कोनी गो। हा? सारखो झडपो। विचार नी बेंदीवाळे। बरोबर। एक दनी सुको कोनी गो। कोनी गो। जसो गणपती विसर्जन हुओ। हुयो। गो खेते माई। हा। 1 क्विंटल आजी होटो आवगो। आजी। बाप रे। तीन एक तीन। तीन दोनी सहा। तीन त्रिक नऊ। तीना पाची 15। चालेल। एक डाय मुरका ले रहा। हा, बरोबर छे। हा। जंप मारनी। 15 क्विंटल तरी वच मको। वच, वच। बेसी दुर्गा देवी। बेठी। दुर्गा देवी आधो घंटा वगाड कोनी गी। हा? बाप रे। आधो घंटा। कोनी गी? जे पाकती पडी वो पाकती झडपी हो। हा। बाप रे। नवी दन सारखो पाणी। सारखो। दुर्गा देवी विसर्जन वेगी। वेगी। गो खेते माई। हा। चारी वडी हिंडो मा। हिंडो। लिंबेर झाडी आटानच बेस गो। कशेन? लिंबे झाडे कशेन मग? पच मारो हिशोब। अजू? बे एक बे, बे दोनी चार, बे त्रिक सहा, बे चौक आठ, बे पंचे 10। 10 क्विंटल हुओ। हुओ। 83 भाव चालू रे। चालू रे। मार बाप को वेचनाक के लागो। वेचनाक रे, वेचनाक। म केनाको तोन काई कळेनी मको। हा। तू कच बेस। हा? देख नी मोठपणा हमार। हा नी। 10,000 भाव यावळा मको। 10,000? पच वेचो मा। कतरा ती? एक मिनिट थांबन। हा। 71 ती। हा? वतरा होटो। बाप रे। मान के जर भलो छे नी। हा। याडी बाप कचकळ बात मानी चाय। मानी चाय। पण हम माना नी। हा। अबे कह देनी। काई? मत, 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 मत। मत रे, मत। जाणन करा था। हा। जाऊनी पर। जोनी। शेकळ सामने। हा? 60 वर्ष मन काय हमेन के समजा। के, के? ए बेटा मस्तर। मस्तर। सुधर। आचोर। तार तोन जो। हा? हमेन काई करे जो हमेन। आहा। खरं? औ। जमानो बदलगो काका। बदलो। दादा तारो जमानो। आहा, वा, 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 वा। बदलो बानो। गुड़िया ना के में, गोलू आवे के आगे में, दादा बड़ा मेरो आगे में, गोलू आवे के आगे में, दादा बड़ा मेरो आगे में। दादा तारो जमानो। बदलो बानो। गुड़िया ना के मा। गोलू आवे के दादा वटा मेलो काकेम। गोलू आवे के आगेम। दादा वटा मेलो काकेम। काका, आपण अलग सुंगायचं। कुणसो? ई हळदी फंक्शन कधी द्यायचं काही नको। हळदी फंक्शन? से नाकेम दम करना को। कुकरन काई किदो? 1 रुपयार काम छेनी। हा। 20-25 हजार रुपया फुकट छे वो। फुकट? हळदी फंक्शन। हा। बरोबर छे, बरोबर। काई काम छे वरो? काई छे। 10 वाजे ताणी पब्लिकेन पार्टी छेनी। छेनी। पामणेऊन पार्टी छेनी। छेनी। 10 वाजे ताणी साडी कोण ताण रे हम? हा, हा। मंडपही पिळो। पिळो। हळदी पिळत। पिळत। ई डिपार्टमेंट ही पिळो। हा? एवढी रो। इतो काळ छे। हा, हा, बरोबर। वातच मत काढ तू। हा, पिळोच रत। डिपार्टमेंट भारी डेंजर छे। हा, हा। वातच मत काढ। कुकरन काई डेंजर छे भाऊ? पिळी साडी छे। हा। बरोबर। जमाई बी पिळे। जमाई बी। दी लोक भयानक डेंजर छे। कुणास, कुणास? क्यों पच? आजो? हा, हा। हा, हा, हा। भयानकच, वात मत काढ तू। हा, कुकरन काई? पिळो डिपार्टमेंट। पिळो। 10 वाजे ताण लोकून पार्टी छेनी। छेनी। हा, हा। हा। बोला लोकून। हा। हळदी फंक्शन में। बरोबर। ओ गाणं लगाते नी? लगातच, लगातच। कुणसो, कुणसो तरी छे। हा। हळदी लावली। हावनी, हावनी। 10 वाजे ताणी पार्टी छे लोकून बा। छे रे, छे। मरेर वाळी आवगी बा। हा, बरं। हमार ताणे मोजन बाया हुओ। हुओ। मार हातेम लोक माईक देना के। देने, देने। अमोल महाराज। औ। सग लोकून बोला के लागो। हाव। हळदी लगाय सारू। बरोबर। बोलाय पछ। बोलाय। Hello. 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 आ। शिवाजी भाऊ। औ। आपण जोडपा लेताणी हळदी लगायेन आणो। हळदी लगायेन आणो। बरोबर। से लोक लगान जा रे। जा रे। पण छोरीर बाप मारकन आयो। आयो। अन मन केन लागो। काय? महाराज। औ। एक काम कर के लागो। काय? आपणो मोहन भाऊ रे जाय। मोहन भाऊ रे जाय। कोण रे जाय? मोहन भाऊ। मोहन भाऊ रे जाय। मोहन बलाय। मोहन बला लगा। बरोबर। पण मोहन भाऊ कशा कर? कशा कर? नळे पेटेरो। हा? नळे पेटेर? हा, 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 हा। हा, नळे भाऊ। बरोबर। मोहन भाऊ वसोच। वसोच। पण एक मनक्या 4 दिवस। एक मनक्या? बाप। वर काही काम छो हळदी लगाय? हा, काहीच गरज छे। हा? एवढी डिपार्टमेंट पिळो। पिळो। मोहन भाऊ पहिलेच मनक्या असे पिळे दिसारे। हा। पण चार मनक्या दिसावा। एकलेन। तरी हाकारो मग। काई को? मोहन भाऊ। औ। वेळ न लगाता। हा। आपण जोडपा लेताणी। हा। हळदी लगान आणो। आणो। आणो करून को मग। को। मोहन भाऊ वर पण तयारी में। कुकरन काई? हा, हा। आहा हा। आहा हा। करतो, चलो आपरती। चलो आओ। आवनी, आवनी। आहा हा हा। ओहो। बाप रे। हानु करू। हा। आहा। डिपार्टमेंट पिळो नी? पिळो। मंडपी पिळो। पिळो। हळदी पिळ। पिळच। मोहन भ्या परती चलो आवा। आवा। वराळो डिपार्टमेंट लाया कोनी हो। हा। दुसरे डिपार्टमेंट हात पकडन लेन चलो। हा? बाप रे। जे डिपार्टमेंट हात पकड मेलो। पकड मेलो। ऊपरती धाटो आय। आहा। ए, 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 छोड, छोड, छोड। छोड, छोड, छोड। केर ले जाऊ लागो। हा। हे मारत छ क लागो। हा? खेची ले जावा। आहा। बाई केरी छोड रे। छोड। ऊ खेचतोय लगा। हा, चाल रे। हा। मोहन आम तो सात आठ पडी। पडी। मापर दी पडी। हा? म्हणजे तोपर कशेन? बलाय नी। हा। हा। माईक फेक फाकन मग धाटो गो। धाटो गो। खन बदल गो आप। हा रे। दादा तारे जमाने मा वेतो मान पान। बाबे समोर छोरा बोल कोनी आना उतो खावा कोनी पान। अरे भाई बोल रहा। अब खरा पुडी सुतरे। गोलू आवे के आगे दादा वटा मेलो कागे। गोलू आवे के आगे दादा वटा मेलो कागे। चालू विषय पर दुलसिंग चव्हाण, रेवाळ धनुर, येंदु समती 21 रुपया, सकरीबाई नानकी छोरी येंदु समती 51 रुपया, कुशी पोती येंदु समती 21 रुपया, स्मिली, स्मिली छ का? इस्माइली। इस्माइली पोती येंदु समती 21 रुपया देणगी। धन्यवाद, धन्यवाद। वा, वा, वा। अरे अमरसिंग मोटो छोरा। हाव। येंदु समती सुद्धा चालू विषय प्रिया। बरोबर। 51 रुपया देणगी आवछ। धन्यवाद, धन्यवाद। शाबास। आंगेर विषय सुरुवात। सुरुवात। करन? औ। दादा तारे जमाने मा वेतो मान पान। वा, वा। बापे समोर छोरा बोल कोनी आन उतो खावा कोनी पान। वा भाई वा। हा, हा। हाव नी। केर बद्दल बोल रो छु? केर बद्दल? चष्मा वाळ माशीन विचारला। काय? तमार काळे माई बाक्स पलंग र कोनी? कोनी र। काय माशी? वेती। वेती काई? हा। तमार माई र कोनी जना? कोनी र। पलंग दिने कोनी? हा। अलमारी दिने कोनी? कोनी। आप तो वात मत काढ बाबू। काय? 11 फुटेर अलमारी देरे छ। 11 फुटेर? 11 फुटेर अलमारी। बाप रे। घर 7 फुटेरो। घर 7 फुटेर? घर 7 फुटेरो। आहा। अलमारी 11 फुटेर। 11 फुटेर। और ऊपरे अलमारी मुंडी काढ री छ। हा? तरी खोदन बसारे तयारी चालू छ। बाप रे। हा रे। अन लोकुर धंदोच काई छे आबा। काय? आरशाम देखान तीन जणा विचका उकरेरो। का? अन मातो उकरेरो। वा उकरेरो। आता मोठपण रेगी जा। दुसरो काईच। हाव नी, हाव नी। अन दुसरो बात काका। काय? आबा जे बाक्स पलंग देरे छ। देरे, देरे छ। जट्टाणी दरवाणी जताणी एक जाग छ। छ। वत्ताणी आपणे घरे देवरे द। हा। एक कचोळी काढे नी हो। हा? का? काही वाचन काही नाही। उद्या। बोलून मला। हा। आपणे घर दसरा रे the. रे द। अन के the. के the, के the. Baby. औ। मोठो भगोला काढ बेटा। काढ बेटा, काढ। सात आठ कचोळी काढ। काढ। सात आठ थाळी काढ। काढ। काढे नी हो। काई करच? नुक नुक कर दे। हा? कुकरन, कुकरन? आहा हा। बाप रे। हा, काढे नी पचो। हा रे। आहा। आहा हा। कोण वाटिया? हा। मोठ काढच केन? हा। मोठी कच नानकी काढी केन? नाडी। जमानो कसो कसो कोण केरू? कसो? जटाणी दरवाणी दोई लढाई वेगी। वेगी, वेगी। सारो दन लढाई कीधी हो। सारो दन। अन सांजणा सासू आवगी। आवगी नी? हा, हा। हा। सासून देखन गचप रेगी। रेगी। अन दोई दिगडी चले गी। हाव नी। सासू काई कीधी? काई कीधी? एक बाज लाई। लाई। अन घरे मुंड्यांग मेल दिनी सेंटरेम। अन बेसगी। बेटी। हानू मुंडो करन। हा। एंदूर दोई मुंडो हानू। हानू। हा, हा। हाव नी। मोट बोले नी। बोले नी। सासू आवगी के लागो। हाव नी, हाव नी। कशान बोले रो? बोले छेनी। नानकी बोला कोनी देर। हा। पण वरसा मुं देखा। काई कर दे? नुक कर दे। हा? बाप रे। काई कर दे? हा। नुक कर दे। हा, हा। ऊ भांडा। भांडा। ऊ सत्यानाश नाक दिनी। नाकनी। मोट भांडा। भांडा, भांडा। पण सासू काई का? काई का? ए, ए। ए, ऊ बोल री कोनी तोन। ऊ बोल री छ। हा, हा। ऊ बोल री छ। हा, हा। तू कशान भांड री छी? अतरा का भांड री छी? बोल री कोनी देर। हा। हानू कर रो को? दिकारो कोनी। ई बात वेरी। बरोबर छ। हा। हा रे, हा। काका। औ। अब गानाच बोल री मको। कोणसो? बात मत कर तू। हा? हा। पेनारी बोडी 4 वाजता उठ कच काका। उठ, उठ। किती वाजता? 4 वाजता। 4 वाजता उठ। हा म्हणे। पाणी ले आव कच। ले आव। बरोबर। 9 महिनार पेटेम गर्भर काका। हा बा। तरी 9 महिना ताणी घरी हेट बेसी कोनी हो। कोनी। जागा झाडी पाणी लाई। लाई, लाई। अबेर 3च महिना वेग। हा। बातच मत काढ तू। काई करच? ए। ए हे। वेंडोज काई? काई? हा। आहा। खरं? औ। सासू ती बोडी भडा लाजू मरती ती। जेठे देवरे ती वो कोनी बोलती ती मामा, कोनी बोलती ती। अरे भाई वाह। सासू ती बोडी भडा लाजू मरती ती। अरे भाई वाह। जेठे देवरे ती वो कोनी बोलती ती मामा, कोनी बोलती ती।